श्रीतारास्तोत्रं ध्यानम्। ॐ प्रत्यालीडपदार्चिताङ्घ्रिशवह्यत् घोराट्टहासापरा खड्गेन्दीवरकर्त्रिकर्परभुजा हुङ्कारबीजोद्भवा सर्वानीलविशालपिङ्गलजटा जूटैकनागैर्युता जाड्यन्यस्य कपालके त्रिजगतां हत्युग्रतारा स्वयं शून्यस्तामिति तेजसां च ददतीं शूलाब्जखड्गं गदा मुक्ताहारसुबुद्धरत्नरसनां कर्पूरकुन्दोज्ज्वलां वन्दे विष्णुसुरेन्द्ररुद्रनमितां त्रैलोक्यरक्षापरां नीलां तामहिभूषणादिवलया मत्युग्रतारां भजे। स्तोत्रम्। मातर्नीलसरस्वती प्रणमतां सौभाग्यसम्पत्प्रदे प्रत्यालीडपदस्थिते शवह्यति स्मेराननाम्भोरुहे फुल्लेन्दीवरलोचने त्रिनयने कर्त्रीकपालोत्पले खड्गं चाददति त्वमेव शरणं त्वमीश्वरी आश्रये वाचामीश्वरी भक्तिकल्पलतिके सर्वार्थसिद्धीश्वरी गद्यप्राकृतपद्यजातरचना सर्वार्थसिद्धिप्रदे नीलेन्दीवरलोचनत्रययुते कारुण्यवारान्निधे सौभाग्यामृतवर्धनेन कृपयासिच्च त्वमस्मादृशं कर्वे गर्वसमूहपूरिततनो सर्पादिवेशोज्ज्वले व्याघ्रद्भक्परिवीतसुन्दरकटिव्याधूत घण्टाङ्किते सद्यकृत्तगलद्रजः परिमिलन् मुण्डद्वयी मूर्धजे ग्रन्थिश्रेणि नृमण्डलधामललिते भीमे भयं नाशय मायानङ्गविकाररूपललना बिद्धर्थचन्द्राम्बिके हंफट्कारमयि त्वमेव शरणं मन्त्रात्मिके मादृशः मूर्तिस्ते जननि त्रिधामघटिता स्थूलातिसूक्ष्मा परा वेदानां न हि गोचरा कथमपि प्राज्ञैर्नुतामाश्रये त्वत्पादाम्बुजसेवया सुकृतिनो गच्छन्ति सायुज्यतां तस्याः श्रीपरमेश्वर त्रिनयन ब्रह्मादि साम्यात्मनः संसाराम्बुधिमज्जने पटुतनुर्देवेन्द्रमुख्यासुरान् मातस्ते पदसेवने हि विमुखान् किं मन्ददेहि सेवते मातस्त्वत्पदपङ्कजद्वय रजोमुद्राङ्कोटिरिणस्ते देवा जयसङ्गरे विजयिने निःशङ्कमङ्के गताः देवोऽहं भुवने न मे समयिति स्पर्धां वहन्तः परे तत्तुल्यां नियतं तथा शशिरविनाशं व्रजन्ति स्वयं त्वन्नामस्मरणात् पलायनपरा द्रष्टुं च शक्ता न ते भूतप्रेतपिशाचराक्षसगणा यक्षश्च नागाधिपाः दैत्या दानवपुङ्गवाचकचरा व्याघ्रादिका जान्तवो डाकिन्यः कुपितान्तकश्च मनुजान् मातक्षणं भूतले लक्ष्मीः सिद्धिगणश्च पाटुकमुखाः सिद्धास्तथा वैरिणां स्तम्भश्चापि वराङ्गने गजघटास्तम्भस्तथा मोहनं मातस्त्वत्पदसेवया खलु नृणां सिद्ध्यन्ति ते गुणाः क्लान्तः कान्तमनोभवोऽत्र भवति क्षुद्रोऽपि वाचस्पतिः तारष्टकमिदं पुण्यं भक्तिमान्यः पठेन्नरः प्रातर्मध्याह्नकाले च सन्ध्या सायाह्ने नियतः शुचिः लभते कवितां विद्यां सर्वशास्त्रात् विद्भवेत् लक्ष्मीमनश्वरां प्राप्य भुक्त्वा भोगान्यतेप्सितान् कीर्तिं कान्तिं च नैरुज्यं प्राप्यान्ते मोक्षमाप्नुयात्।